ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର, ମୁଁ ଲିଙ୍ଗରାଜ ସେଠି, ସାଇबर ସିକ୍ୟୁରିଟି ଏକ୍ସପର୍ଟ, ରିସର୍ଚ୍ଚ ପର୍ସନ୍, କଣ୍ଟିନ୍ୟୁଇଂ ମାଇ PhD in ସାଇबर ସିକ୍ୟୁରିଟି। ଅନନ୍ତ ସାଇबर ସର୍ଭିସେସ୍ ଲ୍ୟାବ୍ ଭାବରେ ମୋର ଗୋଟେ ନିଜର ସଂସ୍ଥା ଅଛି ଯେଉଁଟାକି ସାଇબર ସିକ୍ୟୁରିଟିରେ କାର୍ଯ୍ୟ କରେ। ତା ସହିତ ଫର୍ମାଟିଭ୍ ଡିଜିଟେକ୍ ପ୍ରାଇଭେଟ୍ ଲିମିଟେଡ୍ ଯେଉଁଟାକି ଅଡିଟିଂଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଫରେନ୍ସିକ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ତା ସହିତ ମୁଁ ଓଡ଼ିଶା ପୁଲିସକୁ ମଧ୍ୟ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନରେ ସାହାଯ୍ୟ କରେ ଏବଂ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶାକୁ କନସଲ୍ଟିଂରେ ମଧ୍ୟ ହେଲ୍ପ କରେ। ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ମୋ କ୍ୟାରିୟର ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି ସେତେବେଳେ ସାଇबर ସିକ୍ୟୁରିଟି କହିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଲୋକ ବୁଝିପାରୁନଥିଲେ। ମୋତେ କହିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ କେତେ ସମୟରେ କୁଣ୍ଠାବୋଧ ମୁଁ କରେ। କାର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ 2010ରେ ମୁଁ କିଟ୍ରୁ MCA ପାସ୍ ଆଉଟ୍ ହେଇଥିଲି ସେତେବେଳେ ଅଲଦୋ ମୋ ପାଖରେ 3ଟି ଜବ୍ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଜାଣିଛନ୍ତି କୌଣସି ବି ଓଡ଼ିଆ ପରିବାରରେ ଯଦି ଆପଣ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସର୍ଭିସ୍ ଗୋଟେ ପାଉଛନ୍ତି ତ ଡେଫିନେଟଲି ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ଚାହିଁବେ ଆପଣ ସେଇ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସର୍ଭିସ୍ ସହିତ ଯାଆନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସର୍ଭିସରେ ଗୋଟେ ମାସ ପାଇଁ ଜଏନ୍ କରିଥିଲି ସେ ସମୟରେ ଆଜ ଏ ସିଷ୍ଟମ୍ ଆନାଲିଷ୍ଟ ଯେତେବେଳେ ଜଏନ୍ କଲି ସେଠି ମୋତେ SQL ଜାଗାରେ ମୋତେ ଏକ୍ସେଲ୍ ଦିଆଗଲା ଯେ ଡାଟାବେସ୍ ବନେଇବା ପାଇଁ, ଯେଉଁଠିକି ମୋତେ ଫିଲ୍ ହେଇଥିଲା ଯେ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ମୁଁ ମୋର ନିଜର ଯେଉଁ ଟେକ୍ନୋଲୋଜିକାଲ ଓରିଏଣ୍ଟେଡ୍ ଯେଉଁ ଷ୍ଟଡି କରିଛି ସେଠି କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ତା ସହିତ ମୁଁ ମୋର ଜଷ୍ଟିସ୍ କରିପାରୁନି। ସେଇ ଜାଗାରେ ମୋର ଜଣେ ବନ୍ଧୁ ଥିଲେ ଯେ କି ମୋର ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁ ସୌର୍ୟ ପଟ୍ଟନାୟକ, ସିଏ ମୋତେ ଗାଇଡ଼ କରିଥିଲେ ଲେଟ୍ସ ଆମେ ନିଜର ଗୋଟେ ସଂସ୍ଥା ବନେଇବା ଯେଉଁଥିରେ କି ଆମେ ବହୁତ ଡିଫରେଣ୍ଟ ଦିଗକୁ ଯିବା। ବଟ୍ ସମୟ ଅନୁପାତରେ ମୋତେ ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଭାବିନଥିଲି ଯେ ମୁଁ ସାଇબર ସିକ୍ୟୁରିଟି ସେଗମେଣ୍ଟକୁ ଆସିବି, କିନ୍ତୁ ସମୟ ଅନୁପାତରେ ଆମେ ଆଫିଲିଏଟ୍ ମାର୍କେଟିଂଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଡିଜିଟାଲ ମାର୍କେଟିଂ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଯାଇଥିଲୁ। ବଟ୍ 2011-12ରେ ଗୋଟେ ମୋ ଲାଇଫ୍ରେ ଗୋଟେ ଟ୍ୱିଷ୍ଟ ଆସିଥିଲା ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣ କହିପାରିବେ ଫ୍ରମ୍ ଦ ପର୍ସନାଲ ଟର୍ନ ଅଫ୍ ଟୁ ପ୍ରଫେସନାଲ ଟର୍ନ ଅଫ୍ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଦିଗ ଗୋଟେ ଆସିଥିଲା। ସେ ଜାଗାରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋର ଗେଟ୍ କ୍ଲିୟର କରିସାରିଲା ପରେ ମୁଁ MTech ଜଏନ୍ କରିସାରିଥିଲି। ସେଇ ସମୟରେ ଆପଣମାନେ ଫିଲ୍ କରିପାରିବେ ମୋର ମାନେ ପର୍ସନାଲ ବ୍ରେକଅପ୍ ଆପଣ ଯଦି କହିପାରନ୍ତି। ମୋ ଲାଇଫ୍ରେ କିଛି ଗୋଟେ ରିଲେସନସିପ୍ରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଥିଲି ଆଉ ତାପରେ ବ୍ରେକଅପ୍ ହେଇଥିଲା। ଆଉ ସେ ବ୍ରେକଅପ୍ ସମୟରେ ମୋତେ ଏତେ ହାର୍ଟ ଥିଲା। ମିଷ୍ଟର ସୌର୍ୟ ଯିଏ ମୋ ବେଷ୍ଟ ଫ୍ରେଣ୍ଡ ଥିଲେ ସିଏ ମୋତେ ବହୁତ ହେଲ୍ପ କରିଥିଲେ ମୋତେ ସେଥିରୁ ରିକଭର କରିବା ପାଇଁ। ଆଉ ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ଲାଇଫ୍ରେ ସାଇબર ସିକ୍ୟୁରିଟିର ଗୋଟେ ମାନେ ଥଟ୍ ଆସିଥିଲା ଆଉ ଧୀରେ ଧୀରେ ମୁଁ ମୋର ଲାଇଫକୁ ଚେଞ୍ଜ ଅପ୍ କରିପାରିଥିଲି। ଆଉ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ସାଇબર ସିକ୍ୟୁରିଟିରେ ମୁଁ PhD କରିବା ସହିତ ମୋର ଯେଉଁ ସେତେବେଳେ ଯେଉଁ ୱିକ୍ ମୋମେଣ୍ଟସ୍ ଥିଲା ବା ସେତେବେଳେ ଯେଉଁ ଦୌଡ଼ ଦେଇ ମୁଁ ଗତି କରୁଥିଲି ବା ଯେଉଁ ସମୟ ଦେଇ ଗତି କରୁଥିଲି ସେଇ ସମୟ କେମିତି ସେ ନେଗେଟିଭ୍ ସମୟରୁ ପଜିଟିଭ୍ ସମୟକୁ ଆସିବା ଆଜିକା ୟୁଥ୍ ପାଇଁ ଗୋଟେ ବଡ଼ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜେସ୍ ମୁଁ କହିବି। କାରଣ ସେ ସମୟରେ ମୋ ପାଖରେ ପାର୍ଶ୍ୱ ପରିସ୍ଥିତି ମୋ ଯେଉଁ ବନ୍ଧୁମାନେ ଥିଲେ ସେମାନେ ମୋତେ ବହୁତ ସପୋର୍ଟ କରିଥିଲେ। ତା ସହିତ ମୁଁ ବହୁତ ସାରା ମାନେ କହିପାରିବେ ମୁଁ ସ୍ପିରିଚୁଆଲ ମନ୍ତ୍ରାର ମଧ୍ୟ ସପୋର୍ଟ ନେଇଥିଲି ସେଇ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ। ଆଉ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଯଦି ଆପଣ କହିପାରିବେ ମୁଁ ସେଇ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରାର ଯେଉଁ ଚାଣ୍ଟିଂର ଯେଉଁ ପାୱାର ଥାଏ, ଇନଭିଜିବଲ୍ ପାୱାର ଗଡ଼୍ଙ୍କ ଗୋଟେ ସପୋର୍ଟ ଥାଏ, ତା ଯୋଗୁଁ ମୁଁ ଏଠି ପହଞ୍ଚି ପାରିଛି। ଆଉ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ମୋ PhD ଆବାଉଟ୍ ଟୁ ସବମିଟ୍ on cyber security and malware detection। ତା ସହିତ ମୋର 2ଟି ଫାର୍ମ ଅଛି ଯେଉଁଥିରେ କି ପାଖାପାଖି 32ରୁ 33 ଜଣ ପିଲା କାମ କରୁଛନ୍ତି। ତା ସହିତ ଆମେ ପ୍ଲାନ୍ ରଖିଛୁ ବହୁତ ଜଲ୍ଦି ସାଇବର ଆୱାରନେସ୍ ଆଉ ସାଇବର ଟ୍ରେନିଂରେ ଓଡ଼ିଶାକୁ ମୋର୍ ଆୱେର୍ କରେଇବୁ। କାରଣ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଯଦି ଆମକୁ ଦେଖାଯାଏ ପ୍ରତିଦିନ ପାଖାପାଖି ପ୍ରତି ଥାନାରେ 5ରୁ 7ଟି କେସ୍ ରହୁଛି, ଯେଉଁ ଜାଗାରେ କି ପ୍ରତି IAS ଠୁ ଆରମ୍ଭ କରି କନେଷ୍ଟବଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର କେସ୍କୁ ସର୍ଟେଡ୍ ଆଉଟ୍ କରିପାରୁନାହାନ୍ତି। ସମୟର ଅଭାବ ହେଇପାରେ, ଟେକ୍ନୋଲୋଜିକାଲ ଅଭାବ ହେଇପାରେ। ତ ଆମେ ଚାହିଁବୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଫ୍ରମ୍ ସ୍କୁଲ ଲେବୁଲ୍ ଟୁ କଲେଜ ଲେବୁଲ୍ ବା ସିନିୟର ସିଟିଜେନ୍ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଏବେ ପ୍ରତି ଥାନାରେ ଆୱାରନେସ୍ ପ୍ରଦାନ କରୁଛୁ। ତା ସହିତ ପ୍ରତି ସ୍କୁଲ ପ୍ରତି କଲେଜେସ୍ ମଧ୍ୟ ସାଇବର ଆୱାରନେସ୍ ପ୍ରୋଗ୍ରାମ ଯେଉଁ NGO ମାନଙ୍କ ସହିତ କରି ତାକୁ ମଧ୍ୟ ଆୱାରନେସ୍ କ୍ୟାମ୍ପ ମଧ୍ୟ କରୁଛୁ। ତା ସହିତ ପୋଲିସ डिपार्टमेंट सहित आम कोलाबोरेशन करी बहुत सारा ऑफिसर्स बहुत सारा ऑफिसर्स मान सहित किसी ऑर्गेनाइजेशन मान सहित आम साइबर अवेयरनेस प्रोग्राम करूँ। ता सहित आम बैंकिंग सेगमेंट रे ऑडिटिंग ठू आरंभ कर सिक्यूरिटी प्रदान करूँ, एप्लिकेशन सिक्यूरिटी ठू आरंभ कर नेटवर्क सिक्यूरिटी पर्यंत आम सब प्रकार सर्विसेज प्रदान करूँ, जहाँद्वारा कि सोशल डेवलपमेंट हो पार। आम चाहूँ ओडिशा एमती गोटे स्टेट रहू जो कि साइबर क्राइम रेशियो सबुठारु कम थी। और गोटे बड़ ड्रीम अच्छी एमती गोटे दिन आसू जो ओडिशा रे कहतु लोक मैंने ये साइबर क्राइम 0% आसी पहुंची ओडिशा लोक मैंने सेतिकी साइबर अवेयर अच्छा। आजिका दिन में आपण मैंने देखुथिबे बहुत सारा यंगस्टर्स अच्छा जो माने कि जदि तांको मन रे किछि भी आघात घटुछि, किछि भी वीक मोमेंट होउछंती, से माने आइदर सुसाइड करिया पई अटेम्प्ट नउछंती या फिर
मद किंबा किसी खराब जिनस प्रति बेसी आग्रह प्रदान कर जो जगह कौटी ना कौटी आम युवपीढ़ी गोटे विपरीत दिगरे चलती मुझे जगह सजेस्ट करी जे जो मानक यही कंडीशंस को फील करिसेंती बा अनुभव करुछंती से तांको पेरेंट्स तांको बेस्ट फ्रेंड सहायता नहीं पारिबे ता सहित मोस्ट इंपोर्टेंट मोस्ट पावरफुल थिंग इन द वर्ल्ड दैट इज योर माइंड कंसंट्रेट करिया पई आपण मेडिटेशन करि परिबे बा बहुत सारा मंत्र अछि जोटे कि आपण मन को स्थिर करि परिबो जोटा जहाँ जोगु कि मु आज ए जगह से बढ़िया गोटे खराब स्थिति रु मु आसी ए जगह पहुंची पारिछि मु सजेस्ट करिवि मोस्ट इंपोर्टेंट आई बिलीवर ऑफ माने मो नाम जदि आपण ग्रेजुएट करिवे ताले लिंगराज को जगह रे जेहेतु मु जन्म नेछि सेति में मोर ग्रैंड पेरेंट्स मो ना लिंगराज देथिले आ प्रभु शिवंकर महामृत्युंजय मंत्र जोटा कि मते आज का डेट आज पण एति सक्सेस देई पाछि वेल इट्स माय ओपन एक्सेप्टेंस मु कहि परिबी किंतु ता सहित आपण सबुठी इंपोर्टेंट आपण कठिन परिश्रम जदि न करूछंती कोठी ना कोठी आपण को हारिबा पड़िबो तो मु कहिबी कठिन परिश्रम करंतु केबे भी एक्सपेक्ट करंतु नाही के मते एटा एक्सेप्ट करियर अछि बा मते सेटा मिलिला नै मु फेल्युअर हे गेली मते सेटा मिलिबार अछि मु फेल्युअर हे गेली से भली मन रे नेगेटिव चिंताधारा न आनी आपण डेफिनेटली आपणकर पाखरे निजर गोटे स्पेशलिटी अछि आपण निजे गोटे स्पेशल पर्सन निजे गोटे स्पेशल एंटिटी जो जगह आपण कहि परिबे निजर जो स्पेशलिटी अछि दिना ने दिना सेटा बाहर को आसीबो आ लोक माने आपण एक्सेप्ट करिवे समय थिला मु जेते बेले कोनोसी 2012 रु 15 भीतर मु कोनोसी भी मैरिज पार्टी को जाउथली मते खराब लागुथला मते मोर रिलेटिव्स माने पचारथले बाबा तमे कोन करूछो से जगह मते साइबर सिक्योरिटी बहुत से बुझी पर नथि से उल्टी होथले कोन तो गोटे करूछंती तो से जगह रे मते बहुत सेम फील हुए एज वेल एज तापर किछ दिन पर मु जीवा मध्य छाडी देली किंतु पर मुहूर्त आज का डेट से माने जते मो रिलेटिव्स माने तो टीवी रे देखछन मो पापा बा मामा कर फ्रेंड्स माने टीवी रे देखछन से माने पेरेंट्स को आसी कहउछंती जे आपन को पो को जे टीवी रे देखितलु से रियली बहुत भलो काम करूछंती आ अवेयरनेस भी करूछंती तो समय गोटे एमिति गोटे जिंस जोटा कि आपन समय को वेट करिया पड़िबो आपन सक्सेस रेशियो पे हार्ड वर्क करिवा को पड़िबो ता सहित लक जो जिंस कहउछंती लक एंड डेस्टिनी दे आर समस्त पाखे लक एंड डेस्टिनी न थाए कर्णଙ୍କ पाखरे मध्य लक नथिले लक जदि बा तो कहि परिबा अपन नथिला बट सी तांकर लक निजे नै कि आसीथिले निज कर्म द्वारा तो कोठी ना कोठी अपन निजर कर्म करि चलंतु आ केबे भी एक्सपेक्ट करियन मते जोटा मिलिबा दरकार मु सेटा बहुत जल्दी पाइबी शॉर्टकट पाथ केबे भी एक्सेप्ट करंतु नाही आ मोस्ट इंपोर्टेंट लास्ट टिप मु कहिबी एज ए यंगस्टर आपण केबे भी निजको हतोत्साहित भावंतुनी निजर मोरालिटी सब बेले अप कर रखंतु दिने दिने आपण सक्सेस पाइ परिबे तो धन्यवाद देवी टैलेंटेड ओडिशा टीम को जो माने कि एई भलिया माने कहि परिबी पढ़ मानू बा जो माने आसुछंती किछि किछि नुआ कार्य नै नुआ काम करी सोसाइटी किछि चेंज करिया को चाहउछंती से बडा बडिंग एंटरप्रेन्योर्स मानू को बडिंग टैलेंट्स मानू को नै के आसुछंती तम बहुत बहुत धन्यवाद जे ए भलिया टैलेंट्स मानू को देखिया द्वारा बहुत लोकन को मन रे पॉजिटिव गोटे सेंस जातो होछि जहा द्वारा कि लोक माने बा यंगस्टर्स माने गोटे पॉजिटिव सेंस नै आगो काम करिवे यदि मोर छोटो एग्जांपल देबी समय थिला एमिति गोटे दिन मो पाखरे थिला जो जागा रे कि जदि मो गाड़ी रे पेट्रोल पके कि क्लाइंट मीट करिया को जिबी अदरवाइज आई विल डू माय ब्रेकफास्ट जदि मो सकाळ र चार जळखिया करूची ताले मो क्लाइंट पाखु जाई परिबिनी से मोमेंट टू आज का डेट रे दुईटी कंपनी सहित 30 जनकर फैमिली को मु चळाई पाउची सेति मते गर्व अनुभव करची जे आगु को से 30 टा केमिति 300 बा 3000 रे पहुंचई परिबी जदि मो द्वारा जणे भी व्यक्ति तांका मन रे बा ता परिवार रे हस फुटई पाले सेटा मो निज पई गोटे पॉजिटिव सेंस हबो आ सबटु मोस्ट इंपोर्टेंट टैलेंटेड ओडिसा र एभली जो प्रयास आउ यंगस्टर्स मानू को जो नहीं एभली गोटे प्रयास चली मु कहि परिबी निश्चित भाव में एटा गोटे बहुत गर्वर विषय बा एभली कार्य करूथांतु आ ओडिसा को गर्वित करूथांतु सर्वशेष धन्यवाद देवा चाहिए मोर प्रिय बंधु देवाशीष महंत जहाँ जोगु आजिका डेट रे मु एतिकी रो इंस्पिरेशन से कहि परिबी ही इज द प्राइम इंस्पिरेशन जो आजिका डेट विगत 2 वर्ष होला तार देह खराब थिले मध्य तार जो रिकवरी तार जो स्पीड रिकवरी आमे कहि परिबा तार जो पॉजिटिव सेंस सेटा मध्य गोटे पॉजिटिव साइड फॉर माय वर्क कैरियर मु कहि परिबी मते एते भलो माने पॉजिटिव सेंस माने देइछंती तो देवाशीष कुमार कोर ऑफ माय हार्ट मु बहुत धन्यवाद देबा चाहिए।